ले रोटी लगा, लेकिन। रोटियां का टेम सही हुई भी कि चल के जा रहा था, हैं? किते जा रहे हम तो ना, उससे क्या मतलब है? मन्ने नू कही रोटी लगा लेकिन। दारू पी रहा है तू आज फिर? हाँ, पी रहा हूँ, क्या करेगी? शर्म आ तने किमे, दिन में भी पीण लग गया इब। ये कसर रह रही थी के? घणी शिक्षा ना दे, तेरे रुपयां ही ना पी रहा। हाँ, तो फिर ये बाहर के कत्ती प्या देंगे तने? ये तो बस लत लगा सके हैं, फिर हांडे जाइए, घर का धोणा धोंदा। तेरा तो कहूँ ना उतना काम करया कर, फालतू लेक्चर ना दिया कर। आज लग मेरा माँ बाप पे कोन बोल रहा मैंने किमे। हाँ, माँ बाप ना बोलते होंगे, पर मैं बोलूंगी। बोलिए, और बोले, के बोलेगी? शर्म आवे किमे, छोरी है तेरे, पढ़ाणी लिखाणी भी सै, तड़कै ब्याहणी भी है, पीळे हाथ भी करणे हैं। वा जिम्मेवारी मेरी है, तेरी कोनी। आज बालक सै, तड़कै जवान होवेगी, अर ये तेरे लक्षण रह गए ना, के सीखेंगे अपने बालक? रोटी ल्या गरम गरम बना। कोन्या ल्याऊं मैं। कोन ल्यावे? मैं नू कहूँ, हाथ छोड़ दे खसम मेरा। तू रोटी ल्या घाल के ने। तो रोटी ल्या। टेम भी आता होगा, अक मारे जा सारी हाण। अरे किसे टेम आऊं मैं? तेरा लोग सूं। लोग है तो नू करेगा तू? हाँ। जिंदगी खराब करके धर दी तने मेरी। फिर और किते चली जा, उरे के गोबर खावे है? मेरे माँ बाप ने ये संस्कार ना दिए थे मेरे ती। जे कोई आ जांदी ना इसी, तो बेरा पट जांदा तने। हाँ, तू के घाट सै, 70 घाटां पाणी पी रही है तू। ल्या, दो फलके ल्या बना के ना, लस्सी का गिलास, चल। चल। ये सासू की है, फालतू बोल रहा है, दो पीसा ही लुगाई कोनी। मंजू, आड़े क्यां तै बैठ गई? खाट सरका लेंदी बेटी छां में। के हो गया? रोवे क्यां ती है? के बात होगी? कुछ ना माँ। कुछ न कुछ तो बात सै बेटी, और ऊं तो कोनी रोवे। के हो गया, नू बता मन्ने। थमने बेरा कोनी के तेरे बेटा का, एक दिन में भी पी के आण लग गया। बेबे, छोरा की तो जमा शर्म भाज गई, बता। इतना समझाऊं मैं, तोते की ढाल पढ़ाऊं हूँ, बेटा छोड़ दे, छोड़ दे, हैं? ना डट्या जांदा, सांझ नै एक कप लेकर अपना सो ज्या कर। आज दिन में पी आया। कोना समझे माँ यो, वो कोडे बाट ठा दे है। सिखर दुपारी मैं नू कह दे, चूल्हे पर रोटी पो। ठीक सै माँ, इसने दिखा है कि मैं किसी आगे रो कोन्या सकदी। जे आज मेरे माँ बाप भी होंदे ना, तो आगे इसते सवाल पूछदे, इसते कहंदे, इस पर दाब देंदे। आज मेरा कोई कोनी माँ। बेटी, तू तो भाग आली सै बेटी, अक तेरा भाई भाभी हैं, उनने देख न, जिसका घर में कोई पाछा कोन्या, झोला भी धरण जगहां कोन्या, वे भी तो जी रही हैं धरती पे। हाँ माँ, मानूं भाई भाभी हैं, पर वे कितने एक दिन ती सहवेंगे ये बात, अर ना मैं उन ती नू बता सकती। जे सब किमे ठीक होंदा ना माँ, तो ना ठांदा यो मेरे पै हाथ, ना दिखदा इसने मेरा सारा किमे भी। माड़ा मन ना करे बेटी, तेरे बाबू ने कहूंगी, वो समझावेगा उसने। कोना समझ लागे माँ इस आदमी के। राजी राजी मन्ने समझा लिया, धमकी मन्ने दे ली कि मैं छोड़ के चली जाऊंगी, आगे हो ले है जा। मन्ने दिखे है, चरित्र तेरा इसा है। फिर दारू पीणिया सुलटा बोल्या करे, ओड़ा ही बतलावेगा, खुद नशा में रह, याद ए ना रह तू किसने के कह रहा है। अर तू ये बात ना कह, अक भाई तेरा माँ बाबू कोनी, तू कह नहीं सकती। जिसका भरे पूरे कुणबे है ना, अर कई कई भाई हैं, अर लाडली कोडली एक बाण सै, दुखी करण आले तो उन्हें भी बतेरी कर दे हैं। अर मैं तो तेरे गेल्या हूँ मंजू, हैं? ना धमकांदी हो जिब बता, आज भी धमकाऊंगी। कम से कम सबर तो हो जांदा। मैं अपनी माँ तै फोन करके न्यू कहूँ, अरे माँ, आज मेरे गेल्या यो दुख हो रहा है। ना, रोया नहीं करदे, रो ना। अपने दिल ने मजबूत बना ले, समझावांगे हम नू के उसकी छुट्टी हो रही है, अक ओ पीटेगा तने, हैं? बस चुप हो जा। ताम कदी पागल बना दिए। ना कदे दादा ने सुनी हमने तो, ना कदे इसके बाप ने हाथ ला दारू का, यू बेरा नी किस धोरै बैठण उठण लग गया है। आ जा, मैं तेरी ये बाट देखण लाग रही हूँ। क्या हो गया? कित उतर के जा रहा था? मैं तो इन्ना जा रहा सी विश्राम करनी। अपने घरां कोन डट्या जांदा तेरे पे? अरे मैं तो किमें होया भी होगा, बात बता ना तू। किमें होया भी होगा। सोनू ना बहू पीट गेरी पाछा तै दारू पी के न, हैं? वो बेचारी बिना माँ बापां की, हैं? उस पर हाथ ठाणा उसका बना है निरभाग का। उसका दो चार पाड़ दे ना करड़े करड़े तो अकल आ जाए उसने। यो काम भी तेरा ही है, तन्ने बर्बाद करे वो, हैं? मैं घाल घाल के प्या कर दी। घाल घाल कोनी, उसकी साझेदारी भरी ना तने। जिस दिन भी धमकांदा ना, मेरे सिर पर चढ़ जाया करदी राशन पानी लेके, कहण दई कदे। आज वो बिगड़ गया, ई मेरी कोनी मानदा, वो सिर पर का बोल रहा है। मैं तो नू सोचा करदी, मखा ले क्यों बाळक पै हाथ ठाया, क्यां तै ऊपरा तळी की होई? ज्यांतै समझा द्या करदी माँ, ले, एक आधी बै ले ले, कोई बात नी, मन्नै के बेरा था अक रोजे लेण लाग जागा। हाँ, तो इब तेरा आगा आगी नै पाट गया ना बेरा, हैं? ना तेरी मानदा, ना मेरी मानदा। थारी तो मानेगा। लठ पाड़ो पांच चार गोड्यां के ऊपर, जाण जोगा ना रहो अगल्यां के। मैं लठ तो पाड़ दूंगा अर उसनै तोड़ के गेर दूंगा। यो देश पाछै ऊं भी कोन्या जीवण देगा। अब घर का ताळा बंद कर दिया। के करां, तो इतनी रोई है बेचारी, कती फूट फूट कर रोई है अक मेरै ज्यांतै मारा, मेरे माँ बाप कोन्या मेरे लेण आळे। हाँ, तो मेरे भी आंख्यां में पाणी आ गया सुण के। ठीक कहण लाग रही है वा, गलत कोनी कहण लाग रही। आज उसके माँ बाप होंदे ना, तो सौ सुणाऊं रापी नहा की, और स्टिंगर की टेट भी पकड़ की मौसर। ये पड़ोस में तो कहीं बहू जा री, न्यूए तो जा री है। अब ले जे अगले आके ना भी पीटण खातर थोड़ी भेज रखी है। तेरा कै दिन डटेगी बहू न्यू? कुण हाड़ तुड़वावैगा, हैं? रांडा हांडै यो तो सांड। मन्नै सुणाण लाग रह्या, न्यू कोन्या कहाँ समझाऊंगा, धमकाऊंगा। हाँ। तो कसदे मेरे में को काढ ले सारे। तेरा बिगाड़्योड़ा हो और तेरी करणी तेरे आगे आ रही है। ठीक सै, मेरी करणी मेरे आगे आ रही है। इब उन्नै मैं ही समझाऊंगी, मान गया तो ठीक है, ना मंजू नै लेके उनके घरां छोड़ के आऊंगी, फेर तो उसकी आपे अकल ठिकाणा आवैगी। माँ बाबू तो मरे बेचारी के, भाई भाभी तो स्योंद हैं। हाँ जी, मैं हाँ। उनकी के मानेगा वो, जिद आपणी ए कोनी मान रह्या, आपणा जन्म ले राख्या तो कोनी एक गिण रह्या, उनकी मान लेगा, हैं? घर नै बर्बाद कर देगी। ना फेर किसनै पीटेगा, किसनै सुणावैगा, हैं? दोपहरी में ताती रोटी पोई जा के, सिलेंडर कै दिन होए खत्म हो रह्या है, बोला चूल्हे पर रोटी पो, अनहोई बात करेगा ये छोरा। तो कोई टाइम हो ना तो भी चूल्हे पर पो दे, गर्मी की आग पड़न लाग रही, चूल्हे का सारा लाग के तो देखो, आँख खुल जाए उसकी। उसनै कुण सा करणा है, उसनै तो बोलणा बोलणा है बस। अब जणू बोल दिया और गेल्या बणकर नै तैयार हो जाएगा खाणा। जिंदगी झंड कर दी तीनुआं की, हैं? बताओ भाई, ये इंस्टाग्राम पर ये लुगाई गाड़ियां पे बैठ जाए, रांड तळै कोनी है गाड़ी के। मैं न्यू कहूँ, यो इंस्टाग्राम देखे तो काम चल जाएगा। तो और कौन सा ग्राम देखूं? और कोई ऐप आ रहा है के? ऐप तो कोनी देखणे। तो? घर गृहस्थी नै देख ले, पड़े पड़े कोना काम चल रहा है। 60-70 माणस सां, ठीक, घर में। एक तू दिखे के मैं हूँ, या ले तू मन्नै देख ले, मैं तन्नै देख लेऊँ। काम पर ध्यान दे ले, देखण देखण की टाल मार दे। अच्छा, सासू की एक दिन की छुट्टी कर ल्यूं ना, तो काम पर ध्यान दे ले, काम पर ध्यान दे ले, काम करता कोनी। मैं तेरे तै न्यू कहूँ, एक दिन की छुट्टी ले तो उस दिन घर के काम निपटाण की सोच्या करे। अच्छा। तू लांबे दे ले है। मतलब पूरे 6 दिन तो मैं उठ ऑफिस में काम करूँ, ठीक है, सातवें दिन की मेरी छुट्टी होवे, उस दिन मैं घर के काम करूँ, क्यों? अर मेरी छुट्टी होंदी ए कोन्या रे, मैं रोज काम लागी रहूं, फेर भी तू कदे न्यू ना कहवै आज रेस्ट कर ले। जो मर्द माणस के काम हो है ना, वे तो तू ही करेगा। एक तो यो इन्वर्टर दिखा ले, इसके के बेरा कित के के तार बढ़ रहे हैं, गर्मी में कोना जिया जांदा। अर एक वा मोटर जळ रही है, उसनै मिस्त्री के दिखा के ल्या। ये दो तीन काम सै, एक बार बाजार में भी चालणा है, हैं? ये मन्नै तो बेरा कोनी, मैं तो कदे एकली गई नहीं हूँ, तेरी गेल्या ही गई हूँ। तू चालेगा जब तो काम निपटेंगे। खळ की बोरी लेके आणी है एक। तेरा रे, ये खळ की बोरी आळा तो मन्नै सांझी मुंह फूक दे, अंता लिया हूँ ही। तो तन्नै कोन दिखदा के? घर तो तेरा भी एक पैसा है, पैसा कमाणा काम है के मर्द माणस का? तो भागवान, मैं सवेरा 8 बजे लिकड़ूं हूँ, ठीक सै, शाम नै 6 बजे आऊँ हूँ, फेर एक बार गाम कानी लिकड़ जा, भाईचारा तै मिलणा भी बहुत जरूरी होवे है। अर मैं तड़के 4 बजे उठूं, रात के 11 बजे आए, मेरा तो भाईचारा किते सही ना फिर। अच्छा, तू तेरा गाम जाओ जी, तेरा भाईचारा सै। कद से भेज दी तन्नै मैं गाम? अर हाँ, गाम की बात, एक ही बात और याद आई, मंजू नै घणे दिन हो गए आई, याद आ रही है मन्नै भी, अर छोरी नै भी याद आ रही होगी। लिया ना उसनै एक आध दिन। तेरा तो हो रहा दिमाग खराब, ठीक सै, छोरी सवेरा आवैगी, सांझी जाण की तैयारी कर लेगी, बता के फायदा होया? अरे उन्हें टाबरां की छुट्टी पड़ जाए स्कूल की, फेर आ जाएगी महीना 20 दिन। या बात तो कती एक नंबर की कही। जब बुला लियो, जब मैं भी पाँच चार दिन म्हारे गाम जा आऊंगी। अच्छा, ठीक है, तू तो तेरा वाली बात चाल है। ठीक सै, आड़ै मंजू आ जाएगी, तू थारे गाम चली जाइए। तो इतने दिन ना जा के आऊं, मैं तो दो या चार दिन जा के आऊंगी। भागवान है, जी टाबरां की छुट्टी पड़ेगी ना, तो बस छोरी आराम करण खातर आवैगी। इब उठा ना, न्यू लगा ले, वो डांगर ढोरां का भी करै सै, आपके सासू ससुरा का भी, अर फेर बटेऊ तन्नै बेरा ना, काम करै है, न्यू कोनी हांडता वो। तो फिर मैं छोरी कोन्या किसे की? हाँ, है छोरी। फेर तेरे घर आळां नै न्यू बेरा है, अक उस घर में एक रेखा, रेखा सो के दो ही बंदे सैं। देख, माथा तो मैं मारणा ना चाहती, खड़ा हो ले, चल बाजार चालांगे। हाँ, बस मैं माथा मारूं तेरे के लिए। फेर बाजार में तो सब के तू हाथी ले आओगी? मैं न्यू कहूँ, बेतुकी बात मत ना करो, खड़े हो लो, मत ना बीपी हाई करो मेरा। ले भाई, तेरे इस बीपी ने पीपी ने दोनों चीजां ने खा लिया मैं तो। बेरा कोनी के इसी 5 लीटर की पीपी ले रही है तू, तेरा तो होया ही रहा है भाई। बात मरवा ले कितनी है। बात मारण की बात कोनी होंदी, ठीक है? तू तो न्यू सोचा है, अक बेरा कोनी, यो तो अतिरिक्त जमाए केयर कोनी करता। अर जा। मंदिर वाला काम भी पूरा हो जा तो बहुत बढ़िया था। देखो कितने दिन लगेंगे। प्रीतम। हाँ भाई रामफल। हाँ। किन्ने घूम आया? अरे मैं तो मंदिर में गया था, वो मिस्त्री लाग रहे थे, वो भाज भूज गए। अच्छा भाई, काम भी घणा ही पड़्या है बा पेंडिंग। अरे न्यू सोचा थे, तावळा काम हो जाए यार तो और बढ़िया था। और किमे भाई एक काम भी करना है। हाँ, बोल। इसका किमे चंदा चंदा सा और करना पड़ेगा। हाँ, तो कर लो, ये तो गांव का काम है, हैं? अरे तो किमे एक आधा आगे खर्चा का जिद्दा बात बनेगी, गाम ना तो थोड़ी हो जाएगा। गाम राम ना मुश्किल कोनी होंदी। आगा क्यों कोन खर्चांगे? साथ सां भाई, कोई आए टोक लिए। टोक ले कोनी, एक दो ना और भी करके ना, और यो काम हो जाएगा ना, तो श्याम खट्टू वाला का बढ़िया काम हो जाएगा, और क्यों धोक लाई जाएगी। मैं उसने मन भर ने कह दूंगा, और एक भरथू हो जाएगा। ठीक, पांच चार की कमेटी सी बना लो और पांच चार आदमी इकट्ठे होके चाल लिया करांगे। जिद किमे गाम पैसे देगा चंदे के। अरे एक बात और प्रीतम, इब तो लोगां अनाज भी लिकड़्या सै अर बपरायत हो रही सै, इब तो कोई आदमी नट्टै ही कोनी का। ठीक कहण लग रहा भाई, धर्म के काम ने कोई को नाटै है। एक आधा होया करे गिरोड़ा, वो दिखा दिया करे नीचपणा। ठीक है भाई, अरे एक आधा आदमी होया करया करे सै, चाहे मंदिर का कर ले और चाहे गौशाला कर ले, उसमें कौन कौन नुक्ता काढे बिना रहे कोनी। और न्यू कह भाई मंदिर के रुपया ने खा गया। मैं मान्नो हूँ, गेलड़ी बार चंदा इकट्ठा करया था, उस तै काम कोन चाल लिया। तन्ने भी सै ना 2.5 लाख रुपये लगाए थे अपनी गोज तै, कोई कोन देखे इन बातां ना। तन बतन को सोचा तो कोनी, और बढ़िया काम कितना कर रहे सी। देख, ओछे आदमी की ओछी सोच होया करे। आपिन करना ही वो धर्म का काम, ठीक? कोई किम्मी कहीं जाओ, समाज की कोनी सुननी आपिन। परमात्मा के जावां हां ना, उड़े माथा टेकां हां ना, तो उसकी सुननी है आपिन बस। तो ठीक सै, यो काम मिलजुल के ना और करना सै, और सिरा चढ़ावना सै, करना के। कोई बात कोनी, शाम ना आ जाऊंगा मैं तेरे कने, और उनने भी ले आऊंगा। सवेरे है ना, कापी पेन लेके घर घर हो जाएंगे। ठीक सै, किन्ने जाके आओ था इब? अरे सिल्लू वाली दुकान पर मोटर पड़ी है नलका आली, वह ठा के ले आऊंगा। 4-5 दिन हो गए। ठीक सै भाई, मोटर माटर तो ले आंदा रहिए। फिर एक मेरी बात पर गौर कर ले, तेरा छोरा गलत संगत में बैठन लग गया, और छोरे पै दे भाई ध्यान। रामफल, संगत का तो मन्ने बेरा है, और संगत का असर उसमें दिखण भी लाग रहा है। फिर के करूं, मेरी चालदी तो कोनी। भाई चलावनी पड़ेगी, न्यू पार नहीं पड़ेगी। सिर तै ऊपर का बालक खेल ज्या ना, पाछे किम्मे चारा कोन रहा। भाई समझाई बात बनेगी, और तो किमे चारा है तो कोनी। इतना ही रह रहा है, आगे इसड़ा कोन लग गया है। बाकी समझाण में कसर छोड़ रखी है, कोई कसर कोन छोड़ रखी। तो वो नशा मुक्ति सै ना केंद्र, उसमें भेज दे। अरे के नशा मुक्ति में भेज दिया रामफल, एक टिंगर है, वो हाथां तै खो जाएगा। अरे उसे पर दिन तोड़ां हां। तन्ने भाई पहले ही सर पर धर लिया वो। ठीक सै ले जा भाई, मैं तो बतावण का था। इसमें मेरा कसूर कोनी, उसमें भी अहम भूमिका तेरी भाभी की है। ठीक सै, मैं जा आया हूँ। ठीक सै भाई। खत्म हो लिया तो मन्ने भी दिखा है। तो और लिया ना भाई, सब पूरा हफ्ता हो गया, मैं बयान ला रहा हूँ ना। भाई आज ले कदी। आज रुपये कोनी अपना। फिर मेरे पे भी कोनी, मैं ले दूंगा, तड़के दे दूंगा, लिया थोड़ी बहुत। तड़के तो मैं भी दे दूंगा, तू लिया आज। कसूती चीज बनाई है, बनानी है नहीं अभी बहन। कुट रहे के सोनू? अरे कुट तो मन्ने भी दिखा है, फिर इस कुट ना पूरी कर भाई सोमबीर। कड़े न कड़े तो व्यवस्था कर भाई, न्यू तो स्वाद कम्पट हो जाए सरसोदा भाई। भाई, रुपये गोज में थे 30, 20 रुपया ही लिया है, बीड़ी 10 के तना चाहिए, भूंगड़े। किसे ले ले मेरे यार, कौन को तो मिलेगा, चल चलाई। अरे बैठे बैठे कौन ना देगी जा, किते हाथ पल्ला सरकावे जिद अपनी बात बनी भाई। अपना कोटा तो ठीक। क्या कर रहे हैं? भाभी ने बताऊंगा, रोज के तेरे दारू को काम हो गया यार। भाभी लाट साहब लाग रही है मेरे पास, भाभी आज चमचा बता दिए जा, पुंजड़ पड़वा होगा मेरा। भाभी तो पीछे कौन ले आया तू? आगे चल गया। भाभी कन क्यों लाऊं? तो आगे मैं ले रहा। ये देखा है। बैठ जा, एक और ले जा, कोनी, किम्मी कोनी है हमारा। नंगड़ है, किम्मी कोनी। चल, चल। चल, भाभी कन चल, उठ। कड़न, कड़न। छड़ा। रे। फालतू नहीं। सुन, भाभी ने पहचाने हो? उसने तो पाछे वो करे, पहले इसने देखा यो के कितना बड़ा। तू उरे आ, बैठ, बैठ मेरे धोरे। हाँ, बोल। क्या कहा था? हैं? भाभी ने बुलाया। बताऊंगा। भाभी ने बताओगा तू? भाभी ने बताऊंगा। बताओगा भाभी। बस, बस। इधर इतना। भाभी ने बताओगा तू? फोन खोस इसका। अरे। फोन खोस। देख ले, नाश कर दिया। छोरा इतना शरीफ था, बीड़ी, दारू, सब क्यां तै दूर था। अर बहू इसी चंडाली आ गई, सारा तो सामान घाल लेगी। अर इब दहेज का केस कर राख्या, बताओ। स्याणे, करम डंड हो है यो, बस की बात कोनी किसे के। न्यू कहा करें, बुरा जाम जा अर बुरा आ जा, भुगतना पड़्या करे। अपने बहू देख ले, मुँह म्ह जबान भी कोनी, लेकिन टिंगर तो कोनी दो धेल्यां का भाई। सही कहो स्याणा, बोला कुछ लोह खोटा, कुछ लुहार खोटा। किते तो बहू कानी तो दुखी हैं अर किते बहू दुखी कर राखी है। हाँ, तो या तो हो ही रही है, कोई जीना जाना कोनी आड़े। समाज ने एक दूसरे ने देख के जीना पड़े है। ठीक, उनका बहू खोटी आ गई, अपना छोरा खोटा है। पूरे गाम में खोटी बहू बताई, वा तो पूरे गाम का रिकॉर्ड तोड़ दिया उसने तो, न्यू कहा। इतनी हाई फाई थी। और कुणबा उनका बेचारा का सारा ही शरीफ था, और छोरा जमा ए कति शरीफ। तो उनकी तो घेटी तरवा दी, नाड़ कटवा दी उनकी, तो के फायदा है? इसते बढ़िया तो ना ब्याह जा ना वो, तो भी ठीक था। फिर ये भोग कुण भोगे? ये दुखां के जो पहाड़ टूटन लाग रहे उन पर, ये भी तो भोगने जरूरी थे। हाँ, तो यो ही तो करम डंड हो है, हैं? और वा भी कहे थी अपणा आली भी, अक मेरा माँ बाबू कोन्या, ना मैं चली जाऊँ। मखा बेटी, भाई भाभियां का राज है, के करेगी, दुखी है जिब अर सुखी है, अपने न्यू कहा करां घरे भला हो है। भाई। हाँ भाई। सोनू ने मेरे मारी। सोनू ने मारी? के मारा तेरे? मैं काम में दारू पी रहे थे। हाँ के? तू भी पी रहा था गेल्या? ना। फिर तन्ने कित मिल गया सोनू? मैं तो ल्याण गया था। ले देख। सोनू ने? हाँ। अरे तू भाई क्यों करड़ाई में सिर दे था, हैं? तेरी ऊत मार रही थी। मैं भाई ने लिया वहाँ। यू तो मेर में गया होगा बेचारा। अरे तो इसने तो भला ही काम करया था, लेकिन उसने इसके ऊपर क्या करया फिर? वो ये बूढ़ा है। बूढ़ा पड़्या है। हाँ। देख निरभाग के काम। इसने तो कोन्या सुधरे, कितना ही समझा ले इसती तो। के करूं बेटी? ये कसर रह रही थी, ये बाहर तो रुलाने आन लग गए। इन्हां ला तो बाहर की कोई दिन का है यो, कोई गलवा देगा खामखा ने। एक दिन वा चौकीदार की बहू मिली थी, वा भी पूछे थी, न्यू बोली, "ताई, मैं बता दूंगी दारू छोड़न की दवाई तो।" देख, आ गया निरभाग, देख। अरे, आंख्यां में जमा शर्म ऊपर पड़ेगा के? तो फिर आ गया रे। के बात है? साले काटूंगा, चला जा हमारे घर से। है गंदा, काटेगा। माँ की गाल बका था मन्ने। छोटा भाई है यो तेरा। तो माँ की गाल सुन लूं। हम होगी अगले ताई पहले। तै तो चुप रह, फालतू ना बोल्या करे। मैं तो चुप कर रखी हूँ तने। बहू ने फालतू ना बोले, ठीक है? किमे काम का ने, करम का ने। के कर देगा नहीं? के कर दूंगा? हाँ। मैं तेरा ठा के डोगा और तेरी खाल तार लूंगा। खाल तारण तक काम ना चाले। बीस है। अच्छा रे। अच्छा। तू हमने धमकाओ है के? क्यों, तामे के भगवान लाग रहे हो मेरे? ना, हम भगवान कोन लाग रहे, डंडा लेके दिए। छेक दूं पंचर। के कह तू तेरे बाबू ने? बोलिए इबका, अलग में चढ़ा दूंगी साहब का डंडा तेरे। तो बाबू इसने कौन कहता? मेरी माँ ने गाल बकायो। बकण दे मेरे तै बका, तन्ने बड़ा दारू पी के गाळां का बेरा के कह के गया है? हाँ। यो तन्ने ल्यावण खातर गया था, उड़े लड़ाई करण कोनी गया, हैं? भाभी ने भेजे थो। या घर का नाश कराओगी। नाश कोने करन दी मैं। ना, बैठ जा। इसका गली इतना चक्कर तो नहीं है कि मैं। अरे, कैसी बात करे, मारन स्याणा इसका दो चार कोनी गेर कर ना। घोड़ा लाठी दे। जबान का लगाम कोनी जमा ए। न्यू कोन देखदा, कुण बैठा, कुण नहीं। तू बिना पिया ना आ सकदा घर में फिर। नाश होगा मेरी सासू आना। अरे तू पड़ जा बोल वाला, होगा नाश। म्हारा तो होए गया, और किसका होगा? सही माटी पिटवा होगा यू गाम गुआंढ में। दवाई ल्याके दे दियो, मर जाएगा, खामखा सहजी सा भी नहीं रहेगा। माई। हाँ बेटा। को थी, मेरा भी जी थोड़ा और ढालका हो रहा है। अर माँ, तेरे बेटा का तो तने बेरा ही है, मन्ने तो लगदा नहीं सुधर जाएगा। तू बता, तू के कहना चाह रही बेटी? मैं न्यू कहूँ थी, पाँच चार दिन म्हारे घरां हो आती मैं। इतना देख ले बाट, ये ढाल न्यू होए तभी फर्क पड़ जा, अक वा तो चली गई। तू भड़क ना लेवे, मैं कहन लाग रही, चौकीदार की बहू तै बात हो रही है मेरी, वा न्यू कहती ताई मैं इसी दवाई ल्या के दे दूंगी, थोड़ी थोड़ी साग में गेर के दे दियो, तो माँ छोड़ देगा। ना माँ, एक मेरा काका था म्हारी पड़ोस में, और मेरे काके ने लोकमा दवाई दी थी, और फिर दारू पी ली उसने, वहाँ रिएक्शन कर गई, वो जान तै जांदा रहा। उन्हें घणी दे दी होगी, वा न्यू कहती खुद अक तेरा बेटा पिया करदा और बोला मन्ने उस तै दी। ना माँ, तू कोई दवाई मत दिए, छोड़ेगा ना उस दिन अपने मन तै ही छोड़ेगा यो। अपने मन तै कोई ना छोड़े बेटी, बेवड़ियां के तो नाश होए पड़े हैं, खूंट मुँह बेच दिया कर उनका ना पावे। हाँ, घरां जाणा है, तू जा आ, इतना खुशी आओगी, इतना तू होया, क्यों खुशी ने गेल्या लेके जागी, उसका जी नहीं लागे मामा के। और तू फिर उसके आए पाछे जागी, तो उसका आड़े भी नहीं लगदा है जी, फिर न्यू सोचेगी मम्मी कोनी। ठीक सै तो माँ, तू सोच ना करिए, मैं इब तेरा बेटा आगा न्यू कह के जाऊंगी, अक मैं लूंगी तलाक, चाहे तो इस दारू ने छोड़ दे। पर माँ, तू उस आगे इस सब बात का जिक्र ना करिए। ठीक सै बेटी, मैं क्यां खातर बताऊंगी के मेरा इस बहाना तो सुधरे जा। Our new करिए बेटी, भाई भाभी का घर सै, घणी ना रुकिए, सुथरा ढाल बोलना तो तीसरे चौथे दिन आ जाइए, और जब मुंह सुजावा तो बेशक अगले दिन आ जाइए, तन्ने कोई न्यू कहनिया कोनी, तू अगले दिन क्यों आगी। ए माँ, या तो तू सै जो मन्ने इतनी समझाए राखे, जे तेरी जगह और सासू मिल जे ना मन्ने, तो माँ, इस घर में मेरा तो जीणा बेकार ही था, मन्ने तो आध मौत की में खा पी के ही मरणा पड़े। अर मैं न्यू कहूँ, अक तू सै, जब तेरी जगह कोई और बहू आ रही होंदी, तो इब ती के मामा जेल में बैठे पावे। अगला घर दिखा देंदी कोई, इतनी बर्दाश्त कोई नहीं करदी बेटी आजकल। ना माँ, इसी बात ना है, और मैं करूँ आज तेरे बेटा तै बात, तो मैं तड़के ही लिकड़ जाएगी घर ने। ठीक सै, तो ले मैं एक पैंट कमीज काढ दूँ, और तू अपने लत्ते लाते घाल लिए बैग में, तड़के बखत आली में चली जाइए सीला सीला। ठीक है माँ। आवाज में। ठीक सै, इब सुथरी ढाल पिए खाइए और मौज करिए। क्यों क्या? मैं जाऊँ म्हारे घर ने और मैं लूंगी तलाक। इब मन्ने एक तलाक तेरा रहना कोनी, हाथ ना ला दिए। पागल सै के, आज पाछे कोनी पीऊँ मैं। ये बात तेरी 70 बार सुन ली मन्ने। इब या और कसर रह रही थी, बाहरले लोगां ने छेत छेत के आइए तू। तेरी कसम। मेरी कसम खाण की जरूरत ना है। मैं दारू का हाथ भी कोन लगाऊं। बहुत वार होगी, बतेरा समझा लिया मन्ने तू। तो एक गलती तो माफ कर दे मेरी। एक, मन्ने तेरी 70 गलती माफ कर रखी है। और आगे तो कोनी हो इसी गलती। कितने कर्म कांड ढकूं तेरे मैं, कितने दिन हो लिए, एक के बात कह दे आगे कोने पीऊं, सांझ ने फिर तेरा वो एक काम पावे है। बस आखिरी बार कहूँ, इब बिकल मेरी बात मान ले। मान ली मन्ने तो, इब तो कोर्ट में फैसला होगा। अरे मैं हाथ जोड़ूं स्याणी तेरा आगे, मान ले। मैं न्यू घर उजड़ जाया करे छोटी छोटी बातां पे। तन्ने अपने हाथों उजाड़्या यो घर। तो मैं कह तो दी कोन पीऊं आगे ते। बता दी मन्ने। ठीक सै। बैठ जाइए। तन्ने अपने पां पे खुद कुहाड़ी मारी है। ए माँ, गलती मानण लाग रहा, मैं आज पाछे दारू पीऊँ ए कोनी। तन्ने एक बार गलती मान ली, तेरा तो रोज का काम हो रहा है। गलती माने सांझ ने फेर पी के आ जा, गलती माने के तड़के चस्का खड़्या हो जा। तन्ने कर दिया घर का नाश। अरे बिया नहीं आ कर दी उल्टी, ठीक है? मन्ने कर दिया, उसने ना नाली पे पड़्या रहिए, कोई ना ल्यावे ठा के ना। या तो बाट देख्या जाती, ईब आवैगा, ईब आवैगा। मैं कहा, रोटी खा ले मंजू ना, आ लेण दे तेरे बेटे ने। ईब कौन बाट देखेगा? मेरे बस के ना तीकर पाटने, ना मेरे बस का कुछ काम करना। पी, खूब मौज कर बेटा। तो इब नाट्या तो था माँ मैं, ऊपर को हो किन गई है? इब तू पी ना रहा था, ज्यां तक था, अक रह जा, रह जा, पी के तन्ने न्यू ना याद रहंदी, अक तू ना हाथ पकड़ पकड़ के ना बाहर धकावे है। तो गलती हो भी जा माँ। एक दिन की मानी जा गलती। ओ ना के था, ओए हो गया जो हम डर था जिसका, गई अब वो अपने घर आज। यो काम बढ़िया हो गया, पहले हो जाना चाहिए था यो काम, लेट बण्या। ठीक। ये बोल रहा बाबू। मैं ठीक बोलण लाग रहा हूँ। हमने कही वा तेरे समझ में कोनी आई ना। इब इन डोलियां का मार टक्कर, हम भी कोन रहंदे उरे। सारा सौदा मेरा नाम है, ठीक, और बेदखल करूंगा मैं। यूं कर स्याणी, अपने घेर में चाल, उड़े दो कोठड़े हैं, उनमें रहा करांगे, और यो आड़े मार लेगा मर्दा मुक्का। ठीक सै, मैं तो थारे गेल्या हूँ, जड़े रहोगे उड़े रह लूंगी। अरे माँ, ताम भी मेरा साथ छोड़ोगे? और न्यू बता, हम के करांगे तेरे गेल्या रह के ना? अरे जो साथ करी थी, उसका तने साथ करया के? हैं? अरे कितनी दुखी होई वा, कितनी तरसी है, कितनी तड़फी है तेरे खातर। जे कोई अपनी बेबे गेल्या न्यू करेगा, तू कत्ते बर्दाश्त कर लेगा? और वह तो यू है, अक उसका माँ बाबू कोई ना थे बेचारी का, माँ बाबू होंदे तो आज तो पहले होना था यू काम तो। वह तो इज्जत आलियां की सै, इतने दिन डट गई। और एक और सुन, वो छोरी ने भी वो ले जाएंगे उड़े ही। हाँ, उड़े लेके जाएंगे और आड़े कौन रखेगा? छोरी तो मेरी है। तू के मांगा छोरी का? है? मेरी है। आज तन छोरी दिखगी और तेरी होगी वा। इसकी है। कदे सुध ली थी छोरी की, छोरी की माँ की? हैं? हॉस्टल में भी तेरे बाप ने करवाई थी, तू तो नाट गया था, लग बे चली जागी सरकारी में, उसकी और जिंदगी खराब कर देगा। और वो महीने के पहले के था, हैं? बोले, तू मेरा बाप से, मेरा हाथ कोनी, मैं कोनी मार दूंगा। आ जा था माँ, इसी गर्मी में अपना घर है ठीक से। और भूलूं तो क्यों थी, ये ब्याह दी थी, दिहाड़े तो पार पड़ेगी। भाभी, अशोक भाई। माँ, फोन काट दे, मन्ने लागे मेरी ननद आ गई। भाभी, राम राम। हाँ, पाछे करूंगी। राम राम मंजू। कित बिजी हो रही थी तू? ए, तेरी मौसी का फोन आ रहा था ना, वो कर। बस फेटण का जी कर गया था। बैठ जा। आगी। बिना बताई। हैं? बिना ही बताया, अगले सरप्राइज देना था थारे ते। कति सही करया, मैं तो बाट देखण लाग रही थी, कई बै कह ली तेरे भाई ती मन्ने तो, मंजू ने लिया, मंजू ने लिया, मानना ही कोनी। कोई बात ना भाई, क्यों दुखी करना था, मैं आपे आगी। मेरी सासू न्यू बोली, पाछे तो फिर खुशी की छुट्टी पड़ जाएंगी हॉस्टल में तै, और उसका आड़े जी लागता कोन्या। अच्छा, न्यू कह था तेरा भाई, अब छुट्टियां में आ जाएगी, बालकां की छुट्टी हो जाएगी जब। जाए तो पहले आगी फिर मैं। ना, कति बढ़िया करया। फिर तू एकली क्यों आई, बटेऊ नहीं आया? ना भाभी, उन्हें काम था थोड़ा सा। फिर तू फोन कर दे, तेरा भाई ने भेज दूं। ए, भाई क्यों दुखी करना था, कहण तो लग रही, दुख की तो साधन आवे ही है। बावली बेबे, तन्ने ल्याण में तेरा भाई क्यूकर दुखी पा सके है? म्हारे तो एक लाडो कोडो नणंद से, बता। कोई बात ना भाभी, घर के अड्डा तो दूर सा अपना, लवे सी तो था ए, उतर के पैदल पैदल आ गई मैं। ए, आ तो गई, पर न्यू तो देख ले गर्मी कितनी पड़न लाग रही से, घाम की कति कसूती आग से। अब मैं न्यू कहूँ थी, आज तो आगी, आज पाछे एकली नहीं आ जाएगी, फोन करेगी, मैं तेरा भाई दोनों आ जाएं तने लेण। हाँ, ठीक से भाभी। और तू बता, ठीक से के? हाँ, मैं तो जमा राजी हूँ। तेरे सासू ससुरे? सारे ठीक से। बटेऊ बालक? जमा ठीक से सारे। अच्छा, फिर ये तो 20-25 दिन डटेगी? ना, इतने दिन कड़े भाभी। क्यां ते? ना, न्यू है, 5-10 दिन रुक जाऊंगी। ना, ना, डट के जाइए, 2-3 दिन मैं भी जाके आऊंगी म्हारे घरां। बावली, तू आई से, ननद की आई का तो न्यारा ए चा से, हैं? अरे बेबे, सही रंग लावेगी छोरी, आए पाछे तो न्यू कहा करे घर में स्वर्ग सा हो जा है। मेरा तो इब जी लागेगा। अच्छा, न्यू बता, चाय पियोगी, कॉफी पियोगी, ठंडा पियोगी, के बनाऊं तेरा खातर, जूस बनाऊं? ए भाभी, घणी दुखी ना होइए, ले मैं बना ल्याऊंगी चाय। ए, बता, इसमें दुखी क्यों होना था? अर छोरी का प्यार तो भी धर्म होया करे। न्यू ना समझिए अक भाभी से और आप बना के पीऊंगी मैं, ना, तेरी माँ ही सूं मैं। बस तू समझ ले इस चीज ने। समझ राखी भाभी मन्ने ते, बड्डी भाभी माँ ही बराबर होवे है। हाँ, माँ ही बराबर नहीं, माँ ही सूं। ये माँ बाबू तो अपने सै कोन्या, तो तन्ने कदे न्यू महसूस कोनी होण दूं अक तेरा माँ कोनी, मैं सूं। ठीक से भाभी। ले, बनाना शेक बना ल्याती हूँ। ठीक से भाभी, बना। हाँ, ओ, काजू गेर के ले आऊंगी। ठीक है, बैठ तू। भाभी तो भाभी होवे, पर माँ होती तो और भी न्यारी बात होंदी। अपनी सारी भीतर की बताऊं और कति छाती भर रही है मेरी, किसा घर हूँ, के कहूँ भाभी तै। अरे रोके भी नहीं दिखा सकती, या भी के सोचेगी। पत्थर धर ले अपने मन पे, भूल के भी कुछ मत कह दिए। अरे सोनू। हाँ भाई सोनू। आजा, तेरी बाट देखूं था। के हो गया? हो के गा, दो बोतलां जुगाड़ कर रखे है। कल कोनी यार, स्वाद कोनी है ढंग से। और वो मनदीप बुला रखे है। और आग लगा दे तेरी। एंटी पार्टी करांगे बावली भी। भाई, मन्ने छोड़ दिए ये काम। मेरी लुगाई गई यार घर ते। बावली बूच बात ना कर यार, क्यूकर यार, मैं एकला जाऊंगा यार, ऐसी बात कर रहा है। भैया, एकला जा चाहे मनदीप ने ले जा, मन्ने ठेका कोनी। मैं नू सोचण लाग रहा हूँ, मेरी लुगाई उल्टी कुकर आवे, घर छोड़ गई। फिर तो और भी बढ़िया है, गई तो वो टेंशन है कोनी, तू न्यू करता रोज घराली रोले करे है, घराली रोले करे है, इब तो कोई आटे कोनी। आजाद, आजाद पंछी हो गया आपां तो। भैया, तू है आजाद पंछी, मैं कोनी। मेरा एक गुड़िया भी है और मेरे माँ बाप भी घेर में रहण लग गए। सब सौदा हो जाएगा। और मैं तन्ने भी यही शिक्षा दूं भैया, छोड़ दे। दम है ना, दुख सुख में काम आणिया मैं हूँ। अर या चीज लिए पाछे ना किम्मे याद कोनी आवे, स्वर्ग में वासा हो जाएगा। भाई, आजा। सुख दुख में के है, पीण खातर आया है तू काम है, और के काम आ गया मेरे? अर मैं तन्ने भी नुए कहूँ, छोड़ दे, किते रिश्ता हो जाएगा। और बूढ़ी लुगाई रे, कै दिन जीवेगी? कौन तन्ने रोट देगा रे? किस्मत में लिखा होगा ना, तो सब किम्मे मिलेगा। सुन, टेंशन ना ले। जिंदगी के दो दिन है, बेरा कोनी कुइयां के हो जाए, जी से ले काचे काटो अपने, आराम तै एंजॉय करांगे। ये मन्ने सोची थी, जिद्दे आज घर बर्बाद हो गया ना। मैं कोन जाऊं भैया, ना, तो ना, आग लगा दे तेरी। यार, एकदम मत तो जमा बदल गया यार भाई। भले भले बदल जा, ठोकर लग गया पाछे। मैं तो झूठ साच बोल के किसे पे पीसड़े पकड़ के ले आया हूँ, और वो मनदीप ओड़ै मोड़ पे खड़्या बाट देखे मेरी। मैं तेरा नाम लेके आया हूँ, सोनू आवैगा। तो उन रुपयां का ना सामान ले जा, वो बूढ़ी लुगाई तंग हो रही। जीवांगे तो सामान भी आवैगा सुसरा, इब तो पीवांगे। कौन जड़ा होगा यार सामान? तै बेरा ना कद सुधरेगा, कद नहीं। मेरे तै सीख ले किमे। और अपणा गेल यारी दोस्ती राखणी है ना भाई, तो यार पीणी छोड़णी पड़ेगी, नहीं भूल जाइए अक तेरा कोई सोनू भी यार था। कसूता तागा बांध लिया तो महाराज मुरुज बन गया तू तो पक्का कती। झाड़ा झूड़ा लगवा के आया किते? भाई उल्टी शिक्षा देणी है घणे आ जाएंगे, सीधी शिक्षा देणी है कोई को नहीं आवे। और मेरे गेली तो बीत ली, मैं तन्ने भी या ए शिक्षा दूं, सुधर जा भाई। अरे यार भाई, मन्ने उल्टी शिक्षा दी है तेरे ताई। और क्या यार? सारी हाण कट्ठे रहणी है, कट्ठे पीणी है, कट्ठे खाणी है। ठीक सै भैया। तो एकदम तो धोखा दे गया भाई। तन्ने नू बूझणी चाहिए यार। भाई चल भाभी ने लेके आवांगे, हाथ पैर अपणा आप आ जाएगी, कित्ते ना जा भाभी। अब मैं तो पीऊंगा जाके आराम से। दिमाग खराब हो रहा है, बाट देखा मनदीप। दूसरी गली में जाऊंगा मैं तो भाई। गर्मी पड़ै है, 2 घंटे हो गए सीळा करया था, इतनी भी सीळा नहीं हो लिया, ताता पड़या है बाखर। दूध का टाइम हो गया, कोनी होई इसके ठंडी इब्बे? कोनी हो रही ठंडी। अच्छा। इस बात की मारी सांझ नै रंधणी धरूं, माले तड़के वो कर देंगे, आज भूल गई मैं या सीळी करनी। अरे बिजली कोनी, न्यार काटणा था। काट लें, कोई बात कोनी, हाथ तै काट लें, लाइट नहीं आओगी तो। मैं न्यू कहूँ, ओ तेरा और बहू का जो नुक्ता था ना, मन्ने इसा लागे है कामयाब हो जाएगा। चलो अच्छी ए बात है, कामयाब हो जाए तो घर बस जाएगा, न्यू कहूँ रह जाएगा बसा बसाया, ना तो इस छोरे नै तो कसर घाली कोनी उड़ाण में। तेरी सोच काम करगी, हैं? मेरी के, उस बहू नै शिक्षा दी मेरे तै, तो मेरे में कड़ै इतना दिमाग रह रहा है, मेरे तै कोई न्यू कह दे ना सोनू दारू पी रहा है, मेरे तो पां तले की धरती लिकड़ कै सिर में कोनी सा लागण लाग जाए, जणो थोड़े बाजे हैं, टेंशन हो जाए मन्ने तो घणी। किम्मे बात कोनी, महीने की छुट्टी पड़ रही है, हांड आओगी छोटी छुट्टियां में, किम्मे कोनी बिगड़े, इतने के बेरा इसकै भी अक्कल लाग जाएगी। खुशी नै हम ले आवांगे इतने, खुशी की तो छुट्टी पड़न हो रही है। फोन भी आया था उसकी मैडम का, अक जी ले जियो, 5 तारीख तक पड़ेगी छुट्टी उसकी। अरे बावली, आप ही कोन ल्यावां खुशी नै, खुशी नै भी उसके मामा कै घालांगे। हाँ, फिर उस तै फोन करके कह देंगे। हाँ, क्यों मन्ने कह दी थी ना उस ताई, अक छोरी नै भी कोन छोड़े वा, छोरी नै भी लेके जागी। हाँ, जिबे काबू में आ सके है, यू छोड़ेगा तो। अक्कल जिद्दे लागेगी इसके, ठोकर नहीं लागे ना, इतना अक्कल कोनी आया करे। एकला यू ना जा करता, ये पड़ोस के कई बालक इसे हैं, अक इसकी कती आदत खराब कर दी। हाँ सोनू आ जा बाहर, हाँ सोनू आ जा बाहर। न्यू कहा, "इब आया, 1 मिनट में आया मैं," फिर ओए दूत हो का आना। एक बात बता, बालक नै कुण बिगाड़्या करे? संगत। संगत इसी पकड़ रहा था, तो जिसी संगत रे उसी रंगत। आज ना तो रोटी खाई, ना बाहर गया, घरां ए पड़्या था। दमू पड़्या है। आज शायद पी भी कोनी होगी ना। पी कोनी रहा, बाहर ही नहीं गया आज। कहूँ थी, "माँ बेटा रोटी खा ले," बोला, "भूख कोनी जी, मैं आपे खा इस तरह गंद का बेरा कोनी, आड़ै गुदड़ा में दाब रखी हो भीतर। ना, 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 आज गया ही कोनी बाहर। रेत की सही, इसका रेत लाणा पड़ेगा। आड़े धरी थी वा। तेरे याद कोनी, ठा के नै उड़ै कोन लेगी थी भीतर नै? दिमाग में रह नहीं रही कुछ भी, छोरा नै इसी पे चला राखी हूँ, दोकड़ चोकड़ मेरा नहीं हो रही है बेचारी, वा घाल तो दी, भाई भाभी किसा व्यवहार करेंगे उसके गेल्या। वो बढ़िया सोच है उनकी, और तेरे तै भी अच्छी ढाल राखे हैं, ठीक, तेरे उल्टी मन में चाली जा। मेरा तो न्यू चल रहा है, अगर जब वहाँ बढ़िया ढाल ना बोले, माँ बाप तो स्याणा याद आवे हैं, म्हारे आवे हैं याद, मैं बूढ़ी हो रही हूँ, वा तो काल की जामी हुई है। एक बात बताऊं तन्ने, रेखा है ना, रेखा इतनी लायक सै, माँ की कमी महसूस कोनी होण दे उसने। भाभी कोनी, वो माँ बन के न वो करण लाग रही है उसका। चलो अच्छी बात है, उसका जी लाग जाए बेचारी का, जितने दिन रहो ना तो न्यू सोचेगी, अक सासू ने तो घाल दी आड़े, अरे ओए दुख आड़े हो जा लाले, कोई राजी ना बोले तो जाके आदमी पछताना है फिर। आया था शौक का फोन। अच्छा, आया था। न्यू कहता, "मौसा, ठीक जी लाग रहा है, चलो। और चिंता ना करियो।" बढ़िया है जी। ले मास्या ने एक बार उड़ा बांध दे बाहर खोल कर ना, पानी प्या दूँ मैं, और फिर यूं लाइट आ जाएगी इतना, चाहे तो ना तो फिर हाथ में गारे ला दूँ, थम फेर दियो। ठीक सै, मैं भैंस बांध दूँ फिर। बांध दे। ठीक। वो दूध बूझण आई थी एक आजाद की बहू। के कहती? न्यू कहती, "म्हारा जापा हो रहा है, 2 किलो दूध मिल जाएगा।" मैं वे तेरे ताऊ ने पूछ के बताऊंगी। अच्छा, वा दूध बूझण आई थी, आजाद मन्ने मिल्या, वो न्यू कहता, "अब जापा खातर घी करिए।" घी तो कोनी होंदा म्हारे पे, घी तो और किसे का तो ले। मैं तो हाँ भरया है उसने, ज्यादा नहीं तो 5 किलो तो दे दिए घी। ठीक सै। मैं सोच रही थी, नाटे की जिब काम आ जाएगा, जोड़ रखा है, इब उसने दे दिया तो हम सूखी रोटी खावांगे। कोई बात ना, देखी जाएगी, जबान होगी, वा होगी, देना पड़ेगा ही। जा तो बांध ले मैं। ठीक सै, भैंस बांध। जो बात हो ना मन की, वो मन्ने बता दे। तेरी भाभी किमे कहती हो? ना भाई, इसी तो किमे बात कोन्या। भाभी के कही थी मन्ने बच्चे? बेबे, जै तेरी भाभी नहीं कहती हो, वा काकिया खाड़िया है, उसने किमे कह दी हो तो बता। ना भाई, इसी किमे बात कोन्या। और तेरे दिमाग में क्यों बैठ रही है या बात? ये मन्ने किमे कहवै है? और के तो, तन्ने कितने दिन हो गए आई ने? मैं तो घर ना आऊँ हूँ, रोटी खाई भाई बाहर रगड़ जा ले, ये ननद भावज बतला लेंगे। फिर तेरे तो मैं नहीं, तेरा तो नशा सा ही कोनी टूटदा ने। ना, ना, बतलाण ने बतेरी बतलावां माँ मैं, बेरा ना तन्ने इसा क्यों लागे है? बेरा कोनी, तू न्यू कर, फ्रिज का पानी पी लिया कर, ठीक है? बड़ी चहचहाटी आ जाएगी तेरे में। चहचहाटी बतेरी है तेरी बेबे में। के चहचहाटी है? मन्ने तो न्यू लागे है उठे मौसा और मौसी भी तेरे तै न्यू पूछदे होंगे, रोटी खाएगी, पानी पीवेगी, हैं? तेरे गेल गेल होए रहंदे होंगे। ना, इसी तो किमे बात कोनी है। तेरी बेबे ने आज ती उलाहना ना लिया क्याहें का भी। हाँ, उलाहना तो काम कोनी लिया। बाबत, खेत का, क्यार का, सब क्याहें का कर लूँ हूँ। ठीक, अर जै न्यू कहंदी हो भाई, जब बटेऊ याद आ रहा हो, तो तन्ने छोड़ के आऊँ। ए बावला, किसी बात करे। और के तो, बेरा कोनी न्यू। बालक बच्चे हो लिए, तू इब्बे भी इसी बात करण लाग रहा है। बेबे देख, बेशक किमे हो, बाकी देख, सोनू में कमी नहीं है भाई किमे भी। ना, फिर मैं कद बताऊं, कमी है उसमें क्याहें की? अरे जो साला तीन पाँच करदा हो तो मन्ने बता दिए। हाँ। ना भाई, क्याहें की तीन पाँच ना करदा, थम म्हारी ओड़ तो टेंशन में ना रहो। बेबे, टेंशन तेरी है। न्यू बता, मन्ने और के दिखा है तेरे तै न्यारा? हैं? अपने तो बुआ भी कोनी, अब बुआ ने बुला लियूं मैं। इब तू चल जाएगी अड़े, तो वैसे ले या भी फिर उदास उदास से पड़ी रहेगी। या तो पहले ही कही थी, अक बालकां की छुट्टी पड़ेगी ना, ये पूरी डेढ़ महीना बुलाऊंगी मंजू ने। फिर इतने दिन क्यूकर डटूं? ओड़े का भी तो काम संभालना है। फिर तू न्यू बता, फिर बिना जो तेरा ब्याह नहीं करया था, जी तू 21 साल बहुत रही अड़े, हैं? जब की तो भाई न्यारी बात थी, इब घर बार हो गया, जिम्मेदारी होगी, सारी जिम्मेवारी निभानी पड़े है। सही कह बेबे, जिम्मेदारियां का तो इंसान एक पुतला है, और ये जिम्मेवारी तो निभानी पड़ेगी। हाँ भाई, इस बात का तो बेरा है, टेम सदा एक सा ना रहंदा, बदल जावे है आदमी की गेल्यां, समय की गेल्यां। अरे बेबे, न्यू कहूँ, मैं तन्ने एक बात और बताऊँ, देख, इब ना, देख, टेम इसा आए है, पाछे बेरा कोनी, सौ राजा की प्रजा, हैं, तड़के जै तेरा भतीजा हो जा, भतीजी हो जा, फिर पाछे पाछे देखी जाएगी। मैं न्यू कहूँ, तू ना, जो ये अपना प्लाट पड़ा है ना, इसमें तै ना 200 गज जगह तू तेरा नाम करवा ले। पागल हो रहा है के? कोई छोरी देखी है अपने घर ते ही हक ले जांदी? ए, ले जा तो कौन ने? फिर के न्यू है ना, बेरा कोनी माणस में कद आंट भीड़ आ जा, अरे बीमारी आ जा। मन्ने कोना चांदा, थम आई ने सुथरा बोल पड़ो, वो ही बहुत से मेरे खातर। ओहो, न्यू सोच ले, जापा पाई थी तेरे भाई ने, दे दिया तेरे ताई। तो फिर जापा पाऊंगी, अरे आऊंगी तो इसका मतलब न्यू थोड़ी ना है कि इस घर का पहिए ला के ले जाऊं मैं। पहिए तो के लगावे थी तू, आईडी सूट को ले जाना। और मैंने इब कना बढ़िया बढ़िया सूट ले जी पांच चार एक। सूट ले जिए पांच चार एक। क्यों भाई? न्यारे सूट पड़े ही, पहलड़े ना पाटते मेरे तै। हाँ, बेशक सूट ना पाटो, बेबे पीहर का फर्ज हो है। ठीक है। भाभी ने एक डाल के छह सूट दिए थे मेरे ताई, और मन्ने तो इतनी पहर भी ना लिए हैं, न्यू के न्यू धरे हैं सीमे। तू कौन पहरे भाई उन ती? आई ध्यान है, न्यू होया करे है, अक छोरी दो दर्जन केले ले आवे, जानती आनी झोला भर के ले जावे। ना। न्यू तो मन्ने भी सुनया था। यो फर्ज ना होंदा छोरी का। छोरी आया करे दुख सुख की बतलाण खातर, दो दिन डटगी, मन्ने लेण का लोभ कोन्या माड़ा सा भी। बेबे तन्ने बेरा है, अक बाण ने देख भाई कितना प्यारा और भाई ने बाण कितनी प्यारी हो है। तो सोच तू, मन्ने ना तू दुनिया तै भी प्यारी है। हाँ, फिर मानू हूँ, प्यारी हूँ जब्बे तो आगी। और जे थाम मानदे कड़वे बोलो और तो बाहर तो उल्टी बोड़ जाऊँ। अरे मैं तो न्यू सोचूं हूँ, इस घर की सारी कड़ी कड़ी तार के ना, फोड़ तोड़ के ना, और तेरे धोरे सी घर बना लूँ। रोज का मिलना तो रहेगा कम से कम। यो भी धोरे से, जब जी करे जब फेटण आ जाओ। हाँ। ना, ये के धोरे है? जितनी माँ बाबू की याद आवे ना, तो सब तै पहले मन्ने तेरी याद आया करे। अगर मेरी बेबे दुखी ना हो रही हो, किसी ने कह ना दिया हो काम खातर, क्यां खातर भी। ना रे भोले भाई, दुखी क्यां तै होऊंगी, थमने इतना बढ़िया घर बार टोह राख्या मेरे खातर। देख बेबे, सोचा तो न्यू था, अगला के एक छोरा छोरा से, हैं, अगर मेरी बेबे राज करेगी। तो राज ए करूँ हूँ मैं, मत सोच करया कर इतनी। बस सही है। छोड़ दे इस बारे में तो, मैं कहूँ उस पर गौर कर ले। के गौर करूँ तेरी बात पे? बैठ उरे एक बार। कौन करेगा आखिर में, मन्ने करना। मैं कर लूंगा। वा बहू तो तन्ने सुहाई कोनी। ए माँ, मैं न्यू कहूँ, कितने दिन तो इब हो गए मन्ने, और आगे तक कदे दारू कोनी पीऊँ। एक बार मेरे बाबू ने कह दे, अशोक धोरे फोन कर देगा और मैं लेण चला जाऊंगा। ना, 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 या गलती मैं ना करूँ बेटा। ए, तेरी कसम माँ। बिराणी जाई न्यू कोनी कटवाई जांदी। अक सारा तो आगा का काम करे, जो मुंह में तै तू काढ दे, एक मिनट भी नहीं लांदी, चाहे दोपहरी हो, चाहे आधी रात हो, और फिर तू गंदी गाली देवे, उसका मारपीट करे। गलती होगी माँ, वे दिन के उल्टे आऊँ ही। और मैं कोई प्राइवेट कंपनी में है ना, नौकरी भी लाग जाऊंगा। पहला लाग ले, महीना दो महीना चार महीने छोड़ के देख दारू नै, अर तनखा ल्या के घरां दे पूरी की पूरी, जिब किते बात चाल सके है आगे जाण की, ना तो कोई चांस नहीं भाई। इतना जाम राख्या हूँ, इतना विश्वास तो कर ले मेरे पे। दारू पी के तन्नै 20 बर मेरा भी नेम ठा राख्या, बाबू का भी ठा राख्या, मंजू का भी ठा राख्या, तन्नै छोड़ तो कोनी राख्या भरोसा लायक। तो इब तो देखदी होगी तू, जो यार दोस्त थे सारे छोड़ दिए मन्नै दारू पीणी ए। भाई मेरा एतबार नहीं है सोनू तेरा, सही बताऊं बात। इब कुकर एतबार हो माँ तन्नै? एतबार तो न्यू हुआ है, अक भी हमने के बेरा कोन लागदा, बेशक तू म्हारे तै ना बोलदा, दूसरे कमरे में बड़ जाए तू आके ना, अक इब पी रहा है, इब ना पी रहा है, इतना तो ज्ञान मन्नै भी है, बेशक ना पियो दारू। तू उसके जाए पाछे पी है के माँ मन्नै? फिर उन्नै गई ना कितने दिन हो गए। तो माँ, पहले तो रोज पिया करदा, एक दिन भी ना छोड़्या करदा, इब इतने दिन तो हो गए, नू तो देख ले। तू तो काचे काट रहा है, समस्या तो मेरे जी नै हो रही है। इतना इतना गोबर सिर पर को जा, सिर में दर्द हो रहा है, कदे न्यार काट के आऊं, कदे गेर के आऊं, ना तू मास्यां नै संभालता। इब तू घरां इसा रहण लाग गया, अक बाहर नहीं निकलदा। गोबर भी गेर दूंगा मैं। ढू लाग गया पड़्या गोबर का, जिस दिन तै वा गई है उस दिन तै दो दिन गेर के आई थी, फिर मेरी हिम्मत ना रही। तैं एक बार फोन करवा, गोबर भी मैं गेरूंगा इब्बे। भाई, चाहे तू गोबर गेर चाहे ना गेर, बेशक तू रोटी पो, कासण मांज, कुछ भी कर, इब वा आवे कोन्या, तलाक की कह के जा रही है। जब वा तलाक लेगी ना माँ, मैं किमे खा पी के मर जाऊंगा। तू मरण की सोचे है, तू नू क्यों नहीं सोचदा? अगर अच्छी नौकरी लागूं, ल्या के तनखा घरां दूं, ना दारू पीऊं। ये पड़ोसी तो अपणा नाश करवाण में राजी हैं, खूब स्वाद ले हैं। अक सोनू की गुजारी लड़ाई में जा रही है। बता दे, एक नै भी न्यू कहियो अक भी वा क्यों गई। तो कहण तो लाग रहा माँ, इब बकवाओगी, सुधर गया मैं इबे। इब के बेरा तेरा सुधर गया के बिगड़ रहा तू, मेरी नजरां में कोनी सुधर रहा भाई, मैं नहीं कह सकती। माँ, मैं फेर गलती करूँ ना, फेर चली जाएगी, फेर ले लेगी तलाक, बस। तू ए कह दे तेरे बाबू तै, मन्नै कोन्या पिटणा तेरे बाबू के हाथां तै। ओ न्यू कह तन्नै सिर पर चढ़ा राख्या है। हैं? मैं तो न्यून पड़ूं तो कुआ अर न्यून पड़ूं झेरा। हैं, तू तो मेरा आंगली ला रहा, अक बहू नै मंगवा दे, मंगवा दे। अर तेरा बाबू न्यू कहेगा, अक तू ए करवा रही सारा नाश। तू एक बार जिक्रा तो कर दिए, मैं बुहारी में काढ दूंगा। हे भगवान। नहीं तो तू सारा काम कर देगा। जा आ बाबू धोरै माँ। छोड़ दे इसनै, मैं आपे काढ ल्यूंगी। वो लत्ते भी लेके रखा, दिन के पड़े हैं तेरे मैले लत्ते, बिजली आओगी तो धो दूंगी ना। बुहारी काढ के धो दूंगा मैं तो, बाबू धोरै जा आ एक बार। हाँ, ये तो नहीं हो रही, जणू सांझ तै पहले बहू आ जा आड़ै। प्रीतम। रामफल। के देखण लाग रहा है? अरे, के देखण लाग रहा हूँ, बस न्यू ही खड़्या था। अरे, रो देखूं था, सारी जरगी। मैं एक गाम में हूँ, सुणूं सूं किमे न्यू कह बहू तलाक लेगी। हाँ भाई, अगर या हालत चाली जा री ना, तो तलाक ले भी ले री। के मतलब, कोन लिया तलाक? ना भाई, वा तो राजी सलाह में आपके घर नै जा रही है, और इतने भले माँ बाप की बेटी है, आज ताईं अशोक ताईं भी कोनी बताई है आपके घर नै। एक बात तो सै प्रीतम, गाम बड़ा झूठा भाई। एक बात की दो लगाई बता दे, राई का पहाड़ बना दे सैं। गाम का काम है यो, ठीक। गाम का सारा हाल चालदा हो ना, कोई सेवा बतावै और कोई अकराल बतावै, ठीक, उन मत सही हो तो। अर मैं तो भाई जिद्दे जिक्रा करया था, मैं भाई, भाई नै पूछ ल्यां, बेरा कोनी, हो भी रहा हो यो काम। अरे नहीं, यो तो एक खेल खेल्या गया था और बहू की सोच काम कर गया। अच्छा, फिर ठीक। अक्कल लगाणी जरूरी थी छोरे के। अगर यो खेल नहीं खेलना तो अक्कल कोन लागर। आज 15-20 दिन हो गए, घर तै बाहर नै कोन लिकड़े, टच कोन करे दारू नै। साथी सुथियां में बैठा सै कि नहीं भी, कि माड़ा थोड़ा निगरानी भी रख बालक की। तू साथियां की बात करे, मैं न्यू कहण लग रहा, घर तै बाहर नै कोन पां टेकदा, मोधा मुंह पड़्या रहे है। चलो भाई ठीक सै, फिर तो सुधर जा तो बढ़िया है चीज सै तो। अरे भाई। फिर नू कहा कर, दारू पीवणिया नै चाहे 5 साल हो जाओ, लेकिन उसके ऊपर भरोसा कोई नहीं रहा। आ कुइयां पीवण लाग जाओ। रामफल, ईब तो इतना सुलझ गया, कदे मेरे सिर पर हाथ टेकै है, कदे आपकी माँ के सिर पर हाथ टेकै है। माँ, कह दे मेरे बाबू नै, उड़ै फोन कर दे, मैं जाके ले आऊँगा बालकां नै। मैं थोड़ी ही कंजूसी कर रहा हूँ, और अक्कल लागण दे। इब फोन करके बालकां नै बुलावां ना, तो कदे तड़के फेर नारद नचा दे। हाँ, तसल्ली ना करिए। ना, इब यो काम कोनी करदा मैं। और देखूं उठ बैठ, हैं? घर तो बसाणा ही है। चलो ठीक भाई। और सुधरेगा जिद्दे घर बसेगा। घणे दिन हो गए बर्बाद करी तो। प्रीतम, सुथरी ढाल घर बसा ले, हम तो यह चाहवां सां। अर प्रीतम, जिनके भी एक एक छोरे सै ना, वो सारे न्यूए खराब हो रहे सैं। क्यों? उनने कोई काम की कह दे, उन्ने सोचा कह दे भाई खा पी के मर जाना है। या बात ठीक कहण लग रहा है भाई। कोनी कह इसके माँ बाप बंध ज्या है, यो मोह इसा हो है बालक के ऊपर। ज्यादा कह दे ना तो वा तेरली बात सही है। मरदी बार कोन लागदी आज। हाँ तो या है बात सै, देख ले भाई। चलो ठीक सै, के दिक्कत हर होगा? अरे मैं तो न्यू देखूं था, जम्मा जरगी आ, आड़े खड़ी करके चला गया वो, आड़े ठा ले यार ना, ठीक हो यार। ठीक सै भाई, जोड़ लेगा फिर। आजा परां चालां के। हाँ, घर कानी जाना था। आजा। मंजू ए भाई। चलो, वो तो या बात भी ठीक होगी। अक बटेऊ लेण ना आया, इस बहाने तुम चले जाओगे और फेट आओगे सारे परिवार तै। बात ठीक सै, मैं चले जाऊंगा। मंजू। क्या बात हुई है मंजू? क्या हो गया? क्या बात है? भाई ना जाण नै जी करता हो तो 5-7 दिन और रुक जा। हैं? ना भाई, माँ की याद आ गई थी। ना, ना, मन्ने बेरा है। आ ना रही। आज साल 7 हो गए, ठीक सै। कह दी तो माँ की याद आ गई थी। इतना तो ना ही कदे। बता, किम बात सै? बेबे। बता दे, देखो तेरी माँ पर भी हूँ मंजू, कते घबराने की जरूरत ना सै। तू न्यू बता, मन्ने किमे कमी छोड़ दी, लत्ता जूती कम दिया है? ना भाभी। हैं, किमे क्याहें की चाहना तो तू मेरे ती बता दे, मैं ही ल्या दूंगी। ना भाभी, मन्ने क्याहें की चाहना कोनी। अर मेरे माँ बाप तै बढ़ के प्यार मिल्या मन्ने तेरे तै। आजकल इसे भाई भाभी सै कोन्या। तो फिर मंजू, क्यों रोई तू? जै तू मन्ने अपनी माँ के समान मानै है, तो अपनी तकलीफ भी बता सके है। भाई, सोनू रोज दारू पीवे है। बटेऊ दारू पीवे सै? और दारू पी के रोज मारे है मेरे। तो बेबे, तन्ने या बात पहले बतानी चाहिए थी ना, हैं? तन्ने तो बता मुंह सुजा राख्या, मैं सोची कोई बात होगी भाई। क्यूकर बताऊं भाई, थाम माँ ने राजी बोल पड़ो, वोए बहुत सै, माँ बाप तो सै कोन्या, माँ तै तो अपनी सारी बात बता दूं मैं। आए मंजू, तन्ने तो या बात कह के मैं कति पराई कर दी, हैं? मन्ने तो इतनी कोशिश राखी है अक मंजू ने माँ की कमी महसूस नहीं होने दूं, फिर भी मैं माँ नहीं बन पाई। ना भाभी। रेखा, तू न्यू माड़ा मन क्यों करे? अर जे या बात है ना मंजू, तो चाल, मैं भी नहीं, तेरी भाभी भी साथ चाल लेगी। भाई, इस बात का तोड़ा बनेगा। मैं तो इब के मेरी सासू तै बतला के न्यू कह के आई थी, तलाक दूंगी तन्ने, ले सुधरे जा। पर भाई वो ना सुधरे। ना बेबे। ना सुधरे वो, उसका एक बार भी फोन नहीं आया। कोई बात कोनी, ना सुधरे ना, हम सुधारांगे। हाँ, और अच्छे खानदान का कति जरूरत है। न्यू ना करया करे, अच्छे खानदान का टाबर कदे भी अक तलाक देगा कि मैं न्यू है। लेकिन तन्ने छाती पर रहनी चाहिए उसके। बहुत बड़ी गलती करी है। अब तुमने म्हारे तै या बात लकोई और बतानी जरूरी नहीं समझी। मैं थामने दुखी ना करना चाहूँ थी। आए, अपने बालक तै कोई दुखी होया करे? म्हारा तो मंजू, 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 मंजू कहंदे कहंदे मुंह नहीं सूखता। तेरे मुंह कान लखाण लाग रहे हम दोनों भी राई है उस दिन की, हैं? और तू मतलब इसा फील करवाण लाग रही है, अक अपने होते तो के बेरा के करते। हैं? अपने ना मानदी तू तो। मेरी माँ तै भी बढ़ के है तू, तन्ने मेरे लिए हमेशा इबाद करया है और अच्छा ही सोचा है। चाल बेबे, चाल, तू के भेड़ दे भाई ने, वाड़ ने। अरे रोया नहीं करया कर, ले बैग मन्ने दे तेरा। यू टिंगर न्यू कह है अक माँ आज के बाद दारू का हाथ नहीं लाऊंगा कती, ना दोस्तां में बैठूंगा, जमा मेरे सिर की कसम खा गया। तो एक बार अशोक तै बात कर लियो। कर लूंगा ले मैं अशोक तै बात फिर। और के? देख ले तड़के फिर कदे तीन पाँच करे हो। इब तो कसम खा गया कती, न्यू कहता था क्याहें का नेम ठुआ ले। ठीक सै। हैं? अशोक रह गए। राम राम मौसा। राम राम। राम राम मौसी। राम राम बेटा, राम राम। मौसी राम राम। राम राम बेटा, सुहाग भाग बने रहा थारा। हम तो इब्बे फोन करण नै आए थे। देख मंजू, ये बना सोनू ने कती दारू छोड़ दी बेटी। जिस दिन की तू जा रही थी ना, उस दिन का बाहर जावा था ना, आके मुंह संगवाया करता, कदे ना कोई यार दोस्त आया। और इसका मतलब तो माँ मैं ही दुश्मन हो रही थी इस घर में। ना, ना, इब इसका आँख होगी। इब तो इन्ने मेरी कसम भी खा ली, न्यू बोल्या, माँ, तू एक बार मंजू ने बुला दे, जब मैं दारू का लखाऊं भी कोनी। अरे मौसी, मंजू ने बुला दे, इसी के छोरी फालतू है, लेण भी भेज सके थी, थम भी आ सको थे, हैं? वो तो भाई इसने बताई ए कोनी म्हारे आगे, मजबूरी में पूछी हमने तो जबरदस्ती, न्यू बोली ना तो मैं बताऊं ए कोनी किमे बात सै अक ना सै। बेटी, थारा गुस्सा जायज है, क्योंकि थामने बेटी दे राखी म्हारे तै, पर नू पूछ ले, म्हारा कसूर के है? सोनू वो करे ना, हम सोनू ने इतना डांटे हैं, मार भी द्यूं कई बार तो। मौसी, सुणी कोना छोरी, एक सै म्हारा लाडो कोडो, जै ना सुहांदी तमने तो वा बता दो, हम फिर उसका राह घाट काढां। ना बेटा, राह घाट के काढणा है, नादान बुद्धि में हो गया जो किमे होया वो। बुलाओ उसने। सोनू रे, ओ सोनू। इब उसके अकल लाग्गी। ये क्यूकर अकल लाग्गी? ये मंदू कह के गई। राम राम। के बात है? कती ए सूनी मान ली तने, माँ बाबू मरे हैं छोरी के, भाई भाभी बस जीवें सैं। किमे समझ में आ री सै के नहीं बटेऊ? तमने रिश्तेदारी राखणी कोनी, मन्ने न्यू लागे सै। ये भी बोले, नहीं, बोले गलती होगी थी, किसे साथी बैठ के पी ली थी, ये बहानेबाजी होया करे हैं। बता, जै नू कहंदा हो कोन्या सुहा री, तो फिर उसका जाब्ता करूं। मैं तो हाथ जोड़ के माफी मांगू हूँ जी। इस पै मांग, म्हारे पै नहीं। माफी तो या ही है, इस दारू ने छोड़ दे। सुथरा ढाल ढूंढ न बसा ले। माँ को पूछ लो, तै गई थी उस दिन की मन्ने दारू का हाथ भी लगाया हो तो। तो इसका मतलब मैं दुश्मन दिखूं थी के तने? दुश्मन कोनी थी, संगत खराब थी मेरी। तो संगत खराब थी, तू दो रोटी खा के कोनी सोंदा के? ऐ तेरे में खुद की बुद्धि कोन्या, जो तू संगत की माने। संगत ने सही राह पे भी ल्या सके था कि भाई गलत चीज सै या। जब तू दुश्मन होंदी ना बेटी, तो ये छोड़े कोनी है। तू प्यारी लागे थी जिबे तै इने छोड़ी है। अक भाई इस दुख में लिकड़ के गई तो मैं ये छोड़ दे दूं। बड़ी मौसी देख ले, थारे कानी देख के ना एक मौका देवां हां, जै हमने थोड़ी भी शिकायत मिल गई आगे तै, तो इसा काम कर देंगे, खाने कुत्ते खीर। समझ में आवे है? हमने शिकायत का मौका ही नहीं मिलेगा ये। बता मंजू, जब तू माफ करेगी तो हम माफ करांगे, और तू कहेगी न्यू ए करूंगी। ना भाभी, कोई बात ना, कहे है छोड़ दूंगा तो छोड़ देगा तो भाभी, मैंने तो बसाना है, और बसाने ताई उस दिन की चुप थी मैं। कोई बात कोनी, चुप रहने की कती जरूरत ना सै, तेरे माँ अर बाबू दोनों ही जीवे हैं। ठीक सै भाई। हाँ। बेबे, तू क्यों हाथ जोड़े है? अरे, इब किमे समझ में आई कोनी, दुश्मन तेरे कारण म्हारी भी नजर नीची होगी।